ऐसा जबरदस्त सुनाओ। ही हवा जे प्रेशर ते जेको आहे तो वञे थो। चले थाईलैंड चले 50 के 3, 50 के 3, 50 के 3। जर्मन थैला 50 के 1, जर्मन थैला 50 के 1। चाइना चप्पल निकालो, 50 की जोड़ी निकालो, बचाना। ऐं मां वरी तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हे कबाड़ बाज़ार आहे, कबाड़ टोटली जो टोटली कबाड़। वट बि तव्हांखे मिलंदा ताराज़ीअ जे लाइ हिते, ऐं कढ़ाइयूं बि मिलंदियूं तव्हांखे। वटनि जो सेट ही पियो आहे, पुछी था। अंकल ये सेट कितने का है बटों का? 1100 रुपये का। आखिरी क्या हो जाएंगे फाइनल? 1000। 1000 रुपये। 1000 रुपये में तव्हांखे वटनि जो सेट हितां मिली वेंदो कबाड़ बाज़ार में। 2 किलो का, 1 किलो का, आधा। यानी पूरा सेट है ना, आधा पाव तक, 2 किलो से आधा पाव तक।